जय जगन्नाथ पिला माने आज वीडियो रे पंचम श्रेणी भाषा महक 3 बहिर पाठ नंबर 1 गच्छ कहानी ए कविताटीर प्रश्न उत्तर गुडी आलोचना करिबा। आसो कथा हेबा। 1 नंबर गच्छटी नरम गळा रे काहा को कहूची तो लेखिबो एठी पिला माने गच्छटी नरम गळा रे मनीष भाई ओ भौणी मानकु कहूची। भौणी मानकु नरम गळा रे कहूची तो लिखिबो गच्छटी नरम गळा रे मनीष भाई ओ भौणी मानकु कहूची। तापरे 2 नंबर जन्म कालरु गच्छटी केउ केउ जातना सही आछिची। उत्तर जन्म कालरु गच्छटी खरा प्रबल वर्षा ठंडा काकर एवं झड़ तोफान भली अनेक प्राकृतिक कष्ट सही आसीची बा जातना सही आसीची। 3 नंबर गच्छ आम पई कोन सब साइती रखिची तो उत्तर गच्छ आम पई मिठा फल शीतल छाई औषध काठ एवं सबुठारु गुरुत्वपूर्ण होची बंचिबा पई शुद्ध वायु जहा कि अम्लजान रखिची। रखिची। 4 नंबर गच्छर भाषा रे आमे काहाकू मूल मंत्र करबा उचित तो गच्छर भाषा रे आमे निजर कर्म को लिखबो एठी निजर कर्म को मूल मंत्र करबा उचित। 5 नंबर कौन न करबा को गच्छटी अनुरोध करिछि तो पिला माने कौन अनुरोध करिछि ना गच्छ न काटिबा को गच्छ न काटिबा को अनुरोध करिछि हैला। एई बळे भाबरे उत्तर देबो। तापरे पाठरू तो देखो करे तळे केते गुडी प्रश्न और सेमानकर उत्तर रखा जायछि। ठीक उत्तरटी पाखरे दिया जायथिबा घरे ठीक चिन्ह दियो तो 1 नंबर जीवन सारा केउ पथरे हेळा न करबा को वृक्ष कहिछि। चरम पथ धर्म पथ कर्म पथ आउ मरम पथ तो ठीक उत्तर पिला माने कर्म पथ एठी ठीक चिन्ह देबा। 2 नंबर गच्छ कौन करी समस्त को छाई रे आश्रय देछि तो कौन करी ना बकल हृदय चिरी किना आम समस्त को छाई रे आश्रय देछि। तापरे 3 नंबर जगत हितरे कौन करबा उचित तो जगत हितरे फल खाइबा पर उपकार करबा सब जिमा भरि दिबा गच्छ लगाइबा तो जगत हितरे गच्छ लगाइबा उचित। 4 नंबर पर उपकार करिया पई काहाकू मूल मंत्र करबा उचित कर्म को धर्म को जन्म को सेवा को तो उत्तर कर्म को। 5 नंबर जानी पारिबनी ए रूप मोर केते साधनार फल ए कथा किए कहिछि तो ए कथा किए कहिछि पिला माने कवि कहिसंती पिलाटी कहिछि धरणी कहिछि ना गच्छ कहिछि तो ए कथाटी गच्छ कहिछि जे जानी पारिबनी ए रूप मोर केते साधनार फल ए कथा गच्छ कहिछि। तापरे चिंता और कल्पना तो पिला माने देखो 1 नंबर क गच्छ केबे काहा सहित कथा हेबार तुमे जानिछो कि पिला माने गच्छ केबे काहा सहित कथा हेबार ना एठी मु जानिनी। तापरे खरे तुमे केबे गच्छ सहित कथा होइछ कि तो एठी होइछ अछि भुलिछि अच्छा होइछ तो काहा सहित कथा होइछ कि मने रखो गच्छ माने परस्पर सहित कथा हुअंती तो एठी कथा होइछि तनु तुमने मन रखिबो जे गच्छ माने निज निज मानक मध्य रे गच्छ सहित कोन हुए ना कथा हुए तो एटी तुमे केबे गच्छ सहित कथा हेइछ कि ना हेनी जदी हेइथा ताले हो लिखिबो। तापरे ग मने करो तुमे गच्छटी तो एठी मने करो जे तुमे गोटे गच्छ तेबे तुम बंधु सहित कोन कथा वार्ता हेबो तो निश्चित भाबरे आ गोटे गच्छ बंधु तनु ता सहित तुमे कोन कथा वार्ता हेबो तो पिला माने ए लिखिबो जे मो गच्छटी होइथिले कोन कहथांती मो बंधु को ना पृथ्वी रे लोक माने हमर जतन लेउछंती हमकु
कौन करुछंती पानी देउछंती हमर सुरक्षा पई बाड़ देउछंती जत्न नेउछंती ना नै तेणु जत्न नेउछंती तेणु आमे बड़ होई लोक मानकर सेवा रे लागिबा ए कथा मु मोर बंधु को कहि थांती। तापर 2 नंबर क नरम गला रे गछटी कहई सुणरे मनीष भाई फल खाइबा को बळाउछ मन आपत्ति मोहर नाही। तो ऊपर लिखित कविता रे बा धाड़ी रे कवितार धाड़ी रे गछटी मनीष मानक ता दुख कथा जणाउछि शेष रे गछ लगाइबा पई आम मानक शपथ कराउछि। ख दिने सकाळे तुमे बुलुथिबा बेले हाथी छुआटी जाउथिबार देखिलो हाथी छुआटी तुमको देखि अटकी गला तुमे भी अटकी गलो परस्पर को किछि समय चाहिलो धीरे धीरे तुम दुही को मध्य रे बंधुता आसिला तुमे माने बा तुमे दुही कथावार्ता हेलो कौन कथावार्ता हेलो तुमे दुही कौन कथावार्ता हेलो बंधु मेल रे आलोचना कर। तो पिला माने सकाळे बुलुच गोटे बुलिला बेले गोटे सुंदर हाथी छुआटी देखिलो तो हाथी छुआटी तुमको देखि अटकी गला तुमे भी ताकू चाहिलो अटकिलो तो परस्पर को किछि समय चाहिला परे धीरे धीरे तुम दुही को मध्य रे बंधुता आसिला तुमे दुही कौन कथावार्ता हेलो तुमे दुही कौन कथावार्ता हेलो तो बंधु मेल रे आलोचना कर। तो मन कर गोटे तुमे जाउछ हाथी छुआटी देखिलो सुंदर कौतुकी हाथी छुआटी देखिलो तो छुआटी को देखि कि तुमको कौन बहुत खुशी लागिला तो तुमे ताको कौन कलो ना किछि खाइबा को देलो खाइबा को देकी कहिलो कौन ना सहित संगात बसिलो बा सांग हेलो तापर तुमे आउ कौन केलो तुम मनरु तुमे लेखि पारिबो हला आउ लेखि पारिबो जे कौन हाथी मोर सांग हला हाथीटी मोर मित एई भली भाबरे तुमे किछि लेखिबो हला। भाव ओ लेख 1 नंबर कौन कले हम धरणी हतश्री हेबो नै तो पिला माने कौन कले धरणी हतश्री हेबनी श्रीहीन हेबनी तो गछ लगाइले एठी लिखिबो गछ लगाइले धरणी हतश्री हेबो नाही। 2 नंबर गछ ता जीवन रे की जातना सहिची तो गछ ता जीवन रे खरा वर्षा शीत झड़ बा तोफान इत्यादि सबु जातना सहिची। 3 नंबर आमे सबु गछ को किपरि कषण देउछे तो पिला माने गछ को किपरि कषण देउछे ता डाल को काटुचे बा गछ को पूरा संपूर्ण भाव रे काटी दउछे ता फूल फल चिंडौछे जेमिति कि ता आखिरु कोन करूची क्षीर बा लोतक बिंदु बहुची तो एई परि भाव रे आमे विभिन्न प्रकार रे कोन करूचे गछ ऊपर निर्दय अत्याचार करूचे बा गछ को कषण बा कष्ट देउछे। 4 नंबर आम पई गछ कोन साइति रखिची तो पिला माने गछ आम पई कोन साइति रखिची ना फूल फल चेर डाल एठी लिखिबो फूल फल चेर बकल छाई आ कोन सबुठारु हित अम्लजान साइति रखिछि हैला। 5 नंबर गछर उपकार पई तुमे कोन करिवो तो गछर उपकार पई देखिवो मु कोन करिवि ना जत्न नेबी गछर जत्न नेबी जेमिति कि पानी देबी तार उपयुक्त बाड़ मध्य घेराइबी ता चारिपट रे हैला तो एई भली भाव रे तुमे माने लिखिबो। तापर देखो आसो कविता को बुझिबा कविताटी को आउ थरे पढ़ो तळे दिया जायतिया पद्यांश रु जहा बुझिलो बंधु मानक सह आलोचना करी लेखो। क्षीर नुही तो लोतक धारा रे नयन झरई मोर तो गछटी रु जेतेबेले आमे डाळ पत्र छिंडौचु तो बा ता डाळ को काटुचु हाणुचु से गछटी अति दयनीय अवस्था रे लोतक तार क्षीर जो बाहरुची डाळ पत्र छिंडाइला बेले तो से क्षीरटी को कहूची से क्षीर नुही ताहा होची मोर आखिर लोतक धार बा आखिर लुह। 2 रे धरणी हसिले आम परिवेश हेबो नाही हतशिरी तो लिखिबो धरणी हसिले जदी पृथ्वी माटी मा सबु जिमारे गछ पत्र रे भरपूर हे जिवो आम परिवेश सुंदर हे जिवो ताहले धरणी आउ श्रीहीन बा हतशिरी हेबो नाही। 3 नंबर मो फल खाई कि मोरी आगरे शपथ कर रे रही तो कहूची मोरी फल खाई कि मोरी पाखरे शपथ कर जे गछ लगाइबा पाई कि
ଚାରିରେ କର୍ମକୁ ମୂଳ ମନ୍ତ୍ର କରିଣ ପର ଉପକାର କର। ନିଜର କର୍ମକୁ ବଡ଼ ବା କର୍ମ ହିଁ ଧର୍ମ ବୋଲି ମନେ କରି କର୍ମକୁ ମୂଳ ମନ୍ତ୍ର ଉପଯୁକ୍ତ କର୍ମକୁ ମୂଳ ମନ୍ତ୍ର କରିକି ପରର ଉପକାର ବା ଅନ୍ୟର ଉପକାର କରିବା ପାଇଁ ଗଛଟି ଅନୁରୋଧ କରିଛି। ଭାଷାର କଥା କ ତଳେ କ ସ୍ତମ୍ଭରେ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ଭାବ ଅର୍ଥ ବା ଭାବ ଗୁଡ଼ିକ ଦିଆଯାଇଛି। କବିତାରେ କେଉଁଠି ସେଇ କଥା କୁହାଯାଇଛି? ଖ ସ୍ତମ୍ଭରେ ସେଇ ଧାଡ଼ି ବା ଧାଡ଼ି ଗୁଡ଼ିକ ଲେଖ। ନମୁନାଟିଏ ଦିଆଯାଇଛି ଦେଖ କ ସ୍ତମ୍ଭ ଖ ସ୍ତମ୍ଭ। ଏକ ନମ୍ବର ଦେଇଛି ଗଛ ଆମକୁ ଫଳ ଖାଇବାକୁ ମନା କରିନାହିଁ। ତ କବିତାଟି ହେଉଛି ଫଳ ଖାଇବାକୁ ବଳାଇଛ ମନ ଆପତ୍ତି ମୋହର ନାହିଁ। ତାପରେ ଦୁଇରେ ଗଛର ଆଖିରୁ ଲୁହର ଧାର ବହୁଛି। ତ କବିତାଟି ହେଉଛି କଣ? କ୍ଷୀର ନୁହେଁ ତ ଲୋତକ ଧାରାରେ ନୟନ ଝରଇ ମନ। ଏଠି ଲେଖିଦବ। ତିନିରେ ପ୍ରଚୁର ଫଳ ଦେଖି ମୋତେ ଈର୍ଷା କରୁଛ। ତ କବିତାଟି ହେବ ପିଲାମାନେ କବିତାଟି ହେବ ଆଜି ସିନା ତୁମେ ଈର୍ଷା କରୁଛ ଦେଖି ଫଳ ମୂଳ। ତାପରେ ଚାରି ସାରା ଜୀବନ କର୍ମ ପଥରେ ରହିବ। ତ କବିତାଟି ହେବ କଣ? ଏ ସାରା ଜୀବନ କର୍ମ ପଥରେ ହେଳା ନ କରିବ କେହି। ତାପରେ ପାଞ୍ଚରେ ଆମ ପରିବେଶ ହତଶ୍ରୀ ହେବ ନାହିଁ। ଧରଣୀ ହସିଲେ ଆମ ପରିବେଶ ହତଶ୍ରୀ ହେବ ନାହିଁ। ତାପରେ ଛରେ ଦୁଃଖରେ ମୋ ବା ଗଛର ପ୍ରାଣ ଜଳି ଯାଉଛି। ତ କବିତାଟି ହେଉଛି ଜାଣିପାରିବନି ପରାଣ ମୋହର ଦୁଃଖରେ କିପରି ଜଳେ। ହେଲା, ଏଇଭଳି ଭାବରେ ସବୁ କ ସ୍ତମ୍ଭ ସହିତ ଖ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖିବ। ତାପରେ ଖ ଅକ୍ଷର ସଜାଡ଼ି ଶବ୍ଦ ଗଢ଼। ତ ଏଠି ଦେଖ ପିଲାମାନେ କିଛି ଏପଟ ସେପଟ କରିକି କଣ କରିଛି ନା ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ଏଠି ଅକ୍ଷର ଗୁଡ଼ିକ ଦେଇଛି ଆମେ ଠିକ ଶବ୍ଦ ଯୋଡ଼ିବା ବା ଲେଖିବା। ଦେଖ ନ ବ ଜ ଦେଇଛି ତାକୁ କରିଦେଇଛି କଣ ନା ଜୀବନ। ସେଇଭଳି ତ ଗ ଜ ଅଛି କଣ ହବ? ତ ଗ ଜ ହେଇଯିବ। ଏଠି ଲେଖିଦବ ଜଗତ। ତାପରେ କ ତ ଲ ଅଛି ତ କତଲ ହେଇଯିବ କଣ? ଲୋତକ। ଲେଖିଦବ ଲୋତକ। ତାପରେ ର ଧ ଣ ର ଧ ଣ ଅଛି ତେଣୁ କରିବା ଏଠି ଧରଣୀ। ତାପରେ ନ ଚ ସ ନଚସ ଅଛି ତ କଣ କରିବା ନା ଶୋଚନା। ନା। ତାପରେ ଦେଖ ଅଛି କର ପଉ। ତ ପିଲାମାନେ କର ପଉ କଣ ହବ ନା ଉପକାର। ଉପକାର। ତାପରେ ଅଛି ସମ ଜବ। ତ ୟାକୁ ଆମେ ଲେଖିବା ସବୁ ଚିମା। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ କରିବ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ସଜାଡ଼ିବ। ତାପରେ ଦେଖ ପିଲାମାନେ ଗରେ ଶବଦ ଝୁଲୁଛି ଗଛରେ ଦେଖ। ତ ଏଠି ଗଛ ଡାଳରେ କଣ ଶବଦ ଗୁଡ଼ିକ ଝୁଲୁଛି। ସମାନ ଅର୍ଥକୁ ଖୋଜିଣ ଆଣ। ଏଠି କିଛି ଶବ୍ଦ ଦେଇଛି ତାର ଅର୍ଥ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଖୋଜିକି ଆଣିବା। ତ ଦେଖ ପିଲାମାନେ ଗଛ ପ୍ରଥମେ ଦେଇଛି ଗଛ। ଗଛ କଣ ହବ? ତାର ଅର୍ଥ ହେଇଯିବ ବୃକ୍ଷ। ହେଲା, ବୃକ୍ଷ। ତାପରେ ଆଉ କଣ ହେଇଯିବ ନା ପାଦପ ହେଇଗଲା। ତାପରେ ପତ୍ର ପତ୍ରର କଣ ହବ? ପତ୍ରର ହେଇଯିବ ପଲ୍ଲବ। ହେଲା, ଏଠି ଲେଖିଦବ। ତାପରେ ଲୁହ ଲୁହ କଣ ହବ ପିଲାମାନେ? ଲୁହ ହେଇଯିବ ଲୋତକ ଅଶ୍ରୁ। ତାପରେ ଆଖି ଆଖିରେ ପିଲାମାନେ କଣ ହବ? ଆଖିର ହେଇଯିବ ନୟନ। ଆଉ କଣ ହେଇଯିବ? ଚକ୍ଷୁ ମଧ୍ୟ ହବ। ତାପରେ ଶପଥ ଶପଥ ହେଇଯାଉଛି କଣ ରହିଲା ନା ଆଉ ଗୋଟେ ରହିଲା ପ୍ରତିଜ୍ଞା ଆଉ ଗୋଟେ ରହିଲା ପଣ। ତ ଏଠି ପଣ ଅଛି। ହେଲା, ଏଇଭଳି ଭାବରେ କରିବ। ତାପରେ ଘ ତଳେ କବିତାଟିରେ କିଛି ଅଂଶ କ ଓ ଖ ସ୍ତମ୍ଭରେ ରହିଅଛି। କବିତାଟିକୁ ମନେ ପକାଇ ସମ୍ପର୍କକୁ ଯୋଡ଼। ତ ଏଠି ଯୋଡ଼ିବା। ତ ଦେଖ ପିଲାମାନେ କ ସ୍ତମ୍ଭ ଖ ସ୍ତମ୍ଭ। ଏକରେ ଡାଳକୁ ମୋହର। ଡାଳକୁ ମୋହର କଣ? ଏଠି ଯୋଡ଼ିବା ଚାରି ସହିତ ଟାଣି ନେଉଥାନ୍ତି। ହେଲା, ଏଇଭଳି ଭାବରେ ଯୋଡ଼ିବ। ତାପରେ ପିଲାମାନେ ଦେଖ ଦୁଇରେ କଣ ଅଛି ନା କ୍ଷୀର ନୁହେଁ ତ। କ୍ଷୀର ନୁହେଁ ତ କଣ? 2 ନମ୍ବର ହେଇଯିବ। 8ରେ ଲୋତକ ଧାରା। କ୍ଷୀର ନୁହେଁ ତ ଲୋତକ ଧାରା। 3ରେ ଗଛ ଲଗାଇବା। ତ ଗଛ ଲଗାଇବା ଫୁଲ ଫଳ ସାଇତିଛି। ତାପରେ 4ରେ ପର ଉପକାର। ତ ପର ଉପକାର କଣ ହବ ପିଲାମାନେ? 4ଟା ନା ପର ଉପକାର ମୂଳ ମନ୍ତ୍ର ହେବ। ହେଲା, ତାପରେ 5ରେ ଜନ୍ମ କାଳରୁ 5 ସହିତ ସେଇ 5
ବର୍ଷା ଝଡ଼ ସହିଛି। ତାପରେ 6 ରେ ଜଗତ ହିତକର। ତ ଜଗତ ହିତକର ଗଛ ଲଗାଇବା 2। ତାପରେ 7 ନମ୍ବର ଧରଣୀ ହସିଲେ। ଧରଣୀ ହସିଲେ କଣ ହବ ନା ଆମ ପରିବେଶ ହସିବ 1। 8 ରେ ଏ ରୂପ ମୋହର। ଏ ରୂପ ମୋହର। 9 ରେ ସାଧନାର ଫଳ। ତାପରେ ଫଳ ଖାଇକି, ତ ଫଳ ଖାଇକି କଣ ହବ ନା ଶପଥ କରିବା 3 ସହିତ ଯୋଡ଼ିବା। ତାପରେ 10 ରେ କଣ କରିବା ନା ଛାଇରେ ଆସରା ଦେଇଛି। ତ 10 ସହିତ 10 କୁ ଯୋଡ଼ିବା ବକଳ ହୃଦୟ ଚିରି। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଯୋଡ଼ିବ। ତାପରେ ଆସ ଯୋଡ଼ି ଶବ୍ଦ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଯୋଡ଼ା ଶବ୍ଦକୁ ଜାଣିବା। ନରମ ଗଳାରେ ଗଛଟି କହଇ ଶୁଣରେ ଭଉଣୀ ଭାଇ। ତ ଗଛଟି ନରମ ଗଳାରେ ନମ୍ର ସହିତାର କଣ କହୁଛି ନା ଶୁଣରେ ଭଉଣୀ ଭାଇ। ଉପରେ ରେଖାଙ୍କିତ ଶବ୍ଦଟି ଭଉଣୀ ଭାଇ। ତ ଭଉଣୀ ଓ ଭାଇ ଶବ୍ଦ ଦୁଇଟି ମିଶି ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ହୋଇଛି କଣ? ତାହା ହେଲା ଭଉଣୀ ଭାଇ। ଏହାକୁ ଯୋଡ଼ି ଶବ୍ଦ କୁହାଯାଏ। କେହି ଯୁଗ୍ମ ଶବ୍ଦ ମଧ୍ୟ ବି କହନ୍ତି। ଏଥର ତୁମ ବହିରୁ ଆଉ କେତୋଟି ଯୋଡ଼ି ଶବ୍ଦ ଲେଖ। ତ ବହିରେ ଥିବା କେତୋଟି ଯୋଡ଼ି ଶବ୍ଦ ଯେମିତି କି ଆମେ ଲେଖିବା କଣ ବହିରେ ଅଛି ତମର କରମ ପଥ। ତ ଆଉ କଣ ପିଲାମାନେ ଅଛି ନା ଚେର ମୂଳି। ତାପରେ ଆଉ କଣ ପିଲାମାନେ ଅଛି ନା ଫୁଲ ଫଳ। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ସବୁ ଯୋଡ଼ା ଶବ୍ଦ ତୁମମାନଙ୍କ କବିତାରେ ରହିଛି। ତାପରେ ଦେଖ ପଦ୍ୟ ରୂପରୁ ଗଦ୍ୟ ରୂପ। ତ ପଦ୍ୟ ରୂପକୁ ଗଦ୍ୟ ରୂପରେ ପ୍ରକାଶ କରିବା। ତ ଦେଖ ଧରଣୀ ହସିଲେ ଆମ ପରିବେଶ ହେବ ନାହିଁ ହତଶିରି। ରେଖାଙ୍କିତ ପଦଟିକୁ ଦେଖ। ଏଠି ହତଶିରି ରେଖାଙ୍କିତ କରାଯାଇଛି। ତ ଏଇ ପଦଟିକୁ ଦେଖ। ଏହା ହେଉଛି ପଦ୍ୟରେ ପ୍ରକାଶିତ ରୂପ। ଏଇ ହତଶ୍ରୀଟା ହଉଛି ନା କଣ ପଦ୍ୟରେ। ତ ଏହାର ଗଦ୍ୟ ରୂପ ହେଉଛି ହତଶ୍ରୀ। ହତଶ୍ରୀର ଗଦ୍ୟ ରୂପ ହେଲା ହତଶ୍ରୀ। ଏଇଭଳି ଆଉ କେତେକ ପଦ୍ୟ ରୂପ କବିତାଟିରେ ରହିଛି। ତୁମେ ସେଗୁଡିକୁ କ ସ୍ତମ୍ଭରେ ଲେଖ। ସେଗୁଡିକର ଗଦ୍ୟ ରୂପ ଖ ସ୍ତମ୍ଭରେ ଲେଖ। ତ ଦେଖ ଆମେ ଏଠି କ ସ୍ତମ୍ଭ ସହିତ ଖ ସ୍ତମ୍ଭକୁ ଲେଖିବା। ଦେଇଛି ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ କଣ ନା ହତଶ୍ରୀ ହେଇଯିବ ହତଶ୍ରୀ। ତ ସେଇଭଳି ପିଲାମାନେ ଆଉ କଣ ହବ ନା ପରିଜନ୍ତ। ତମ ବହିରେ ଅଛି ପରିଜନ୍ତ। ଆକୁ ଗଦ୍ୟରେ କଲେ କଣ ହବ ନା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତ ସେଇଭଳି ପିଲାମାନେ ଅଛି ପଦ୍ୟରେ ମନ୍ତର। ତ ଆକୁ ଗଦ୍ୟ କଲେ ହେଇଯିବ କଣ ନା ମନ୍ତ୍ର। ସେଇଭଳି ଅଛି କରମ। ତାକୁ ଗଦ୍ୟରେ କଲେ କଣ ହବ କର୍ମ। ତାପରେ ସେଇଭଳି ଅଛି ପରାଣ। କଣ ଅଛି ନା ପରାଣ। ତ ଆକୁ ଗଦ୍ୟ ରୂପ କରିଦେଲେ ହେଇଯିବ କଣ ନା ପ୍ରାଣ। ତ ସେଇଭଳି ଆହୁରି ମଧ୍ୟ ଅଛି କଣ ଜନମ। ତୁମ କବିତାରେ ମଧ୍ୟ ଅଛି ଜନମ। ତାକୁ ଗଦ୍ୟ ରୂପ କରିଦେଲେ ହେଇଯିବ ଜନ୍ମ। ତାପରେ ଆଉ କଣ ଅଛି ନା ବରଷା। ବରଷାର ଗଦ୍ୟ ରୂପ ହଉଛି ବର୍ଷା। ତ ଆହୁରି କଣ ଅଛି ନା ପତର। ପତରର ଗଦ୍ୟ ରୂପ ହେଇଗଲା ପତ୍ର। ତ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଅଛି ଇରିଷା ହେଲା। ଏଠି ଲେଖିଦେବୁ କଣ ଇରିଷା। ତ ଆକୁ ଗଦ୍ୟ ରୂପ କରିଦେଲେ କଣ ହବ ଈର୍ଷା। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଗଦ୍ୟ ରୂପ ଗୁଡିକ ସବୁ ସଜେଇକି ରଖିବ। ତ ଇଏ ଥିଲା ତୁମମାନଙ୍କର ପାଠ 1 ଗଛ କାହାଣୀର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଗୁଡିକ। ତ ବୁଝିପାରିଲେ କି ନାହିଁ ମତେ କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣେଇବ। ଆଉ ମନ ଦେଇକି ନୂଆ ବହି ଯେହେତୁ ଆସିଛି ତୁମେ ମାନେ ଭଲ ଭାବରେ ଅଭ୍ୟାସ କରିବ, ବାରମ୍ବାର ପାଠ ପଢିବ। ତ ଭିଡିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣେଇବ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।